नमस्कार. संस्कार मालेच्या या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे मागील झालेल्या श्लोकांची ध्यानासहित आवृत्ती आणि त्यानंतर पुढील 5 श्लोकांचा अर्थ आणि त्याच 5 श्लोकांची संथा घेणार आहोत. सुरुवात करूया. श्री परमात्मने नमः. सशंकचक्रं सकिरीटिकुण्डलं सपीतवसरं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनै योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ॐ यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. नमस्तमस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे. श्रीवैशम्पायन उवाच. श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत. युधिष्ठिर उवाच. किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कङ्कमरचन्त प्राप्नुयुर्मानवा शुभं. को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्मसंसारबन्धनात्. भीष्म उवाच. जगत्प्रभून् देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम्. ध्यायन् स्तुवन्यमस्यंश्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सुरदुःखातिको भवेत्. ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनम् लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्. एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा. परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम्. पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं. दैवतं देवतानां च भूतानां यो व्यः पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे. यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये. तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नामसहस्रं मे शृणु पापभयापहम्. यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये. विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः. अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च. योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः. नारसिंह वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः. सर्वशरवश्यवस्थानुर्भूतादिर्निधिरव्ययः. सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः. स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः. अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभुः. विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्टोऽस्थविरोध्रुवः. अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षप्रतरदनः. प्रभूतस्त्रीककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम्. ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः.
हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धनवी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञः कृतिरात्मवान् सुरेशः शरणौ शरम विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो अव्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कपीरमेयात्मा सर्वयोगविनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदांगो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुरदंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजिष्णुरभोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशु रमोघः शुचिर्जितः अतीन्द्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुश्रीमान् मेयात्मा महादिधृक महेशवासो महीभरता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंह सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यसत्यपराक्रमः निमिषो निमिषस्त्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणीः श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् अवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्नि रणिलो धरणीधरः सुप्रसादप्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्धुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्प सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही ऋषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाङ्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रार्षुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवोद्भानु शशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्त कामः कामप्रदप्रभुः युगादिकृद्युगावरतो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्दजित इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राण प्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठान मप्रमत्तः प्रतिष्ठितः
स्कन्दस्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानु रादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूरशौरिजनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृत महर्धिरुद्धरुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरवो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो भुवः व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानदो ध्रुवः पररथी परमस्पष्ट तुष्टपुष्टशुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषप्राण प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः काल परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्ठो भूर्धर्मयूपो महामकः नक्षत्रनेमिरनक्षत्री क्षमक्षामः समीहनः यज्ञजियो महेजियश्च क्रतुः सतरं शताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्म सुघोषः सुखदः सुहृत मनोहरो जितक्रोधो वीरबाहुरविदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गवस्थी नेमसत्त्वस्त सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोऽप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपः सोम पुरुजित्पुरुषोत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधि रणन्तात्मा महोदहिशयोऽन्तकः अजो महार्हस्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रीदशाध्यक्षो महाशृङ्गः कृतान्तकृतो महावराहो गोविन्द सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेधास्वाङ्गोजितकृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो रुक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक्सर्वदृक्प्यासो वाचस्पतिरयोनिजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं भिषक सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम्
शुभांग शांतिदस्त्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांवरः श्रीतश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमाल्लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वंगसदानन्दो नन्दिर्ज्योतिगणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्नसंशयः उदीर्ण सर्वतच्चक्षु रणीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहावीर शौरीशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेव कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुरविष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुवना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिशताननः एको नैकः सवः कः किं यत्तत्पदनमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चन्दनांगदी वीरः विषमशून्यो घृताशीर चलश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजोवृषोद्युतिधर सर्वशस्त्रभृतांवरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुरमूर्तिश्चतुरबाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्द पर्जन्यः पावनो निलः अमृताशो मृतवपु सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजिच्छत्रुतापणः न्यगरोधो दुम्बरोऽश्वत्थ चाणूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्ची सप्तजिह्व सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरणघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुडबृहत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतस्वदृशस्वास्य
प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्हो हः इथे हा म्हणायचं नाही, सरळ म्हणायचं आहे. अभिप्राय प्रियार्हो ह प्रियकृत प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योति सुरुचिरहुतभुग् विभुः रविरविरोचनः सूर्यो सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्ति तस्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डलीचकरी विक्रम्योर्जितशासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः. मागील भागामध्ये या श्लोकापर्यंत आपण अर्थ जाणून घेऊन संथा घेतलेली होती. आता पुढील 5 श्लोकांचा अर्थ जाणून घेऊया आणि मग नंतर संथा घेऊया. पुढे श्लोक आहे की अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणांवरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तः. अक्रूर जो भगवंत क्रूर नाही, पेशल ज्याचे कर्म मन वाणी शरीर इत्यादी सर्व परम सुंदर आहे. दक्ष दक्षिणः जो कार्यकुशल आहे, दक्षिणः जो सर्वांचा संहार करणार आहे. क्षमिनाव जो भगवंत क्षमा करण्यामध्ये अत्यंत उच्च आहे, श्रेष्ठ आहे. विद्वत्तम जो विद्वानांत सर्वश्रेष्ठ आहे. वीतभय ज्या भगवंताला संसार रूपाचे भय नाही. पुण्यश्रवण कीर्तन ज्या भगवंताचे श्रवण कीर्तन भजन चिंतन मनन इत्यादी सर्व पुण्यदायी असा आहे असा तो. पुढे श्लोक आहे की उत्तारणो दुष्कृती हा पुण्यो दुःस्वप्न नाशनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः. जो भगवंत त्याचे अनुष्ठान केल्यानंतर जप केल्यानंतर चिंतन केल्यानंतर संसार सागराच्या पार नेतो. जो पापांचा नाश करतो, जो भगवंत पुण्य प्रदान करतो, जर वाईट स्वप्न परत असेल तर नाश करतो म्हणून दुःस्वप्न नाशनः. जो सांसारिकांच्या विविध गतींचा नाश करून जो भगवंत मानवास मुक्ती देतो म्हणून वीरहा. आणि यापासून आपले सर्व व्याधींपासून दुःखापासून संरक्षण करतो. जो संत रूप आहे, सर्व प्राण्यांना प्राण रूपाने जो जिवंत ठेवतो आणि विश्वाला व्यापून राहतो असा तो भगवंत म्हणजे पर्यवस्थित. पुढे श्लोक आहे की अनंत रूपो अनंत शरीर जितर मन्यु भयापहा चतुरस्त्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशा. ज्या भगवंताचे असंख्य रूप आहे, जो अपरिमित परमशक्ती ज्याच्याकडे आहे, परम शक्तिमान आहे, ज्याने क्रोध आपला जिंकलेला आहे, ज्याने भगवंताचे संसार भय हरण केलेले आहे, जो आपल्या कर्मानुसार उत्तमरित्या न्याय करून फल प्रदान करतो, जो गंभीर मनाचा आहे, गंभीर आत्मा, आणि ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार विदिशहा म्हणजे जो फळ देतो, विशेष फळ देतो, व्यादिशहा इंद्रादिकांना वेगवेगळ्या आज्ञा देणारा भगवंत, वेदरूपाने सर्वांना कर्माचे योग्य फळ देणारा असा तो दिशहा, विदिश व्यादिशो दिशहा असा तो भगवंत म्हणजे महाविष्णू. पुढे श्लोक आहे की अनादीर भुभो लक्ष्मी सुवीरो रुचिनांगदः जननो जनजन्मादीर भीमो भीम पराक्रमः. अनादी बऱ्याच वेळा आतापर्यंत यामध्ये हा शब्द येऊन गेला, ज्याच्या आधी कोणी नाही. भूर्भुवः जो या पृथ्वीचा आधार आहे, जो शोभा संपन्न आहे, जो शुभगती असणारा आहे. रुचिरांगदः कल्याणरूप बाजूबंद जिने धारण केलेले आहे. जननः जने प्राणी मात्रांना उत्पन्न केलेले आहे. जनजन्मादी जो सर्व जीवांच्या प्राणी मात्रांच्या उत्पत्तीचे मूळ कारण आहे. भीमः भीम पराक्रमः जो भयप्रद आहे आणि भयोत्पादक पराक्रम करणारा आहे असा तो भगवंत.
पुढे श्लोक आहे की आधार निलयो धाता पुष्पहा सत्प्रजाग्रहा ऊर्ध्वग सत्पथाचार प्राणद प्रणव प्रणः। आधार निलया, जो सर्वांचा पृथ्वी सहित या पंचभूतांत सुद्धा आधार आहे, जो स्वयंभू आहे, अधाता म्हणजे स्वयंभू, प्रपंच रूपाने जो विकसित, तो नेहमी जागरूक राहतो, असा तो पुष्प हा सत्प्रजाग्रहा। ऊर्ध्वग, सर्वांच्या वर राहणारा, वर असणारा, सत्पथाचार, सन्मार्गाने आचरण करणारा, प्राणद, मृत परीक्षितादिकांना जिने प्राण दिलेले आहेत, प्रणव हा जो ओंकार स्वरूप आहे, पण हा जो व्यवहार दक्ष आहे, असा तो प्राणद प्रणव प्रणः। या 5 श्लोकांचा आपण संक्षिप्त रूपाने एक अर्थ जाणून घेतलेला आहे। आता आपण याच 5 श्लोकांची संथा घेणार आहोत। ओम परमात्मने नमः। अक्रूर पेशलो दक्षो, अक्रूर पेशलो दक्षो, अक्रूर पेशलो दक्षो, अक्रूर पेशलो दक्षो, दक्षिण क्षमिणां वरः, दक्षिण क्षमिणां वरः, दक्षिण क्षमिणां वरः, दक्षिण क्षमिणां वरः, विद्वत्तमो वीतभय, विद्वत्तमो वीतभय, विद्वत्तमो वीतभय, पुण्यश्रवणकीर्तनः, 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 पुण्यश्रवणकीर्तनः। अक्रूरः पेशलो दक्षो, दक्षिणक्षमिणां वरः, विद्वत्तमो वीतभय, पुण्यश्रवणकीर्तनः। अक्रूरः पेशलो दक्षो, दक्षिणक्षमिणां वरः, विद्वत्तमो वीतभय, पुण्यश्रवणकीर्तनः। अक्रूरः पेशलो दक्षो, दक्षिणक्षमिणां वरः, विद्वत्तमो वीतभय, पुण्यश्रवणकीर्तनः। उत्तारणो दुष्कृतिः, उत्तारणो दुष्कृतिः, उत्तारणो दुष्कृतिः, उत्तारणो दुष्कृतिः, पुण्यो दुःस्वप्नदंशनः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः। वीरः रक्षणः सन्तो, वीरः रक्षणः सन्तो, वीरः रक्षणः सन्तो, जीवनः पर्यवस्थितः, जीवनः पर्यवस्थितः, जीवनः पर्यवस्थितः। उत्तारणो दुष्कृतिः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, वीरः रक्षणः सन्तो, जीवनः पर्यवस्थितः। उत्तारणो दुष्कृतिः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, वीरः रक्षणः सन्तो, जीवनः पर्यवस्थितः। उत्तारणो दुष्कृतिः, पुण्यो दुःस्वप्ननाशनः, वीरः रक्षणः सन्तो, जीवनः पर्यवस्थितः। अनन्तरूपोऽनन्तश्रीर्, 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 अनन्तरूपोऽनन्तश्रीर्। जितमन्युरभयापहः, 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 जितमन्युरभयापहः। चतुरस्रो गभीरात्मा, चतुरस्रो गभीरात्मा, चतुरस्रो गभीरात्मा, चतुरस्रो गभीरात्मा। विदिशोऽप्यादिशो दिशः, विदिशोऽप्यादिशो दिशः, विदिशोऽप्यादिशो दिशः। अनन्तरूपोऽनन्तश्रीर्, जितमन्युरभयापहः, चतुरस्रो गभीरात्मा, विदिशोऽप्यादिशो दिशः। अनन्तरूपोऽनन्तश्रीर्, जितमन्युरभयापहः, चतुरस्रो गभीरात्मा,
विदिशो अव्यादिशो दिशः अनन्तरूपो अनन्तशरीरजितमन्युरभयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो अव्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः सुवीरो रुचिराङ्गदः सुवीरो रुचिराङ्गदः सुवीरो रुचिराङ्गदः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर् जननो जनजन्मादिर् जननो जनजन्मादिर् जननो जनजन्मादिर् जननो जनजन्मादिर् भीमो भीमपराक्रमः भीमो भीमपराक्रमः भीमो भीमपराक्रमः भीमो भीमपराक्रमः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर् भीमो भीमपराक्रमः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर् भीमो भीमपराक्रमः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर् भीमो भीमपराक्रमः आधार निलयो धाता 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 पुष्पहासः प्रजागरः पुष्पहासः प्रजागरः पुष्पहासः प्रजागरः पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारो ऊर्ध्वगः सत्पथाचारो ऊर्ध्वगः सत्पथाचारो प्राणदः प्रणवः पणः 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 आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारो प्राणदः प्रणवः पणः आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारो प्राणदः प्रणवः पणः आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारो प्राणदः प्रणवः पणः। 5 श्लोकांची संथा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे। पुढील भागामध्ये पुढील 5 श्लोकांचा अर्थ आणि पुढील 5 श्लोकांची संथा आपण घेणार आहोत। श्री नारायणार्पणमस्तु।